आता पळोवया गोंयांतल्या वाठारांतल्यो कांय घडामोडी। शेवटी तुम्ही किती बोला, कलेची किती कदर केली, सगळं म्हटलं तरी सुद्धा आर्थिक जोपर्यंत त्याला काहीतरी पाठबळ मिळत नाही तोपर्यंत मला वाटतं कलेला कुठेतरी स्थान मिळणं त्याच्यामध्ये कमीपणा येतो। जिथे मी काम करत होतो तिथे बहुतेक सर्व बुजुर्गांचं मला एवढं सहकार्य आणि मार्गदर्शन मिळालं। प्रापंचिक जीवन प्रवासामध्ये माझे सर्व कुटुंबीय, माझी धर्मपत्नी सौ सुषमा, मी तर असं म्हणेन की तो माझा अंकुश आहे। या चित्रपटान जे कलाकार आसा ते सगळे कलाकार गोंयचे, तंत्रज्ञ जे आसा ऑल टेक्निशियन्स, सगळे टेक्निशियन्स गोंयचे। खंयच्याच परिस्थितीन आमी बाकीच्या प्रोड्युसरा भशेन गोंया भायलो हेल्प घेवंक ना, कसलीच मदत गोंया भायरसून घेवंक ना। 19th and 20th we'll be having the international kite flying, wherein almost more than 15 countries and more than 40 international flyers have already registered to Belgaum. श्री शांताराम कुंकळीकर संस्थान फातर्पा गोवा वार्षिक जत्रोत्सव दिनांक 16 जानेवारी 2013 ते पौष शुद्ध दशमी दिनांक 21 जानेवारी 2013 ह्या काळात सुरू जातलो। जे आनी भक्ती जाण आसा तांकां सगळ्यांक आव्हान करता तेमी हे आमचो हो वार्षिक जत्रोत्सव सगळ्यांनी त्याचो लाभ घेवचो, तितकोसो लाभ घेवचो आनी आमचे हो कार्यक्रम शांततेन पार पडपाक आमकां हातभार लावचो। बाबू ब्रदर्स ऑल गोवा 2020 क्रिकेट सर्तीत मंगळारा जाल्ले मॅचींनी स्पोर्ट्स वीक आनी मांडवी बॉयज जिखले। बाबू ब्रदर्स स्पोर्ट्स एसोसिएशन फातोड्डे ग्राउंडार ही सर्त घेता। Nice bowling. Edison Gonzalez. Nice bowling. A very good shot on onside. Actually. Nice shot, nice looking shot, and it's a boundary and be put up by Mandavi. Oh. Again, work. A nice shot there. And will it be a sixer? No, it's a boundary. Nice shot. Will it be? Oh, dropped. Dropped a easy. Nice shot here. It was a full toss and got paid for it. It is a boundary. 1 bounce, 2 bounce. A low full toss delivery and ball. Will it be a catch? Will it be a catch? Or it is taken. It is taken. Will it be the second one for Basso? And drop. Thank you very much. Thank you. तुमकां ह्यो खबरो चुकल्या आसत जाल्यार आमच्या prudentmedia.in वेबसायट वा ट्विटर अकाउंट prudent गोवा वा facebook.com/prudentmedia ह्या अकाउंटाचेर मेळटल्यो। इतल्यान हे खबरां चित्र हांगाच सोंपता। पळयत रावात प्रुडंट। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट। यू आर वॉचिंग प्रुडंट।